ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 24 फरवरी ले शुरू होही, जेमा 17 ठन बइठका होही। प्रदेश के पटवारी मन ह अपन हड़ताल खत्म करे के फैसला ले हावय। अउ काली राष्ट्रीय मतदाता दिवस हे। ए मौका म रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म राष्ट्रीय मतदाता दिवस के आयोजन करे जाही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 24 फरवरी ले शुरू होही। 21 मार्च तक चलइया ये सत्र के दौरान कुल 17 ठन बइठका होही। ए संबंध म विधानसभा सचिव दिनेश शर्मा ह आज अधिसूचना जारी कर दे हे। सत्र के पहिली दिन राज्यपाल रमेन डेका के अभिभाषण होही। उहें, सत्र के दौरान वित्तीय काम के संग दूसर सरकारी काम घलो करे जाही। विधानसभा म बछर 2025-26 के बजट घलो पेश करे जाही। प्रदेश म होवइया नगरीय निकाय चुनाव बर ए बखत 10 ठन नगरीय निकाय म नामांकन पत्र दाखिल कराए के सिलसिला चलत हे। नामांकन भरे के आखिरी तारीख 28 जनवरी हे। राज्य निर्वाचन आयोग ह सब्बो जिला निर्वाचन अधिकारी मन ला पत्र जारी करके काली 25 जनवरी शनिवार अवकाश के दिन घलो नाम निर्देशन पत्र लेके कार्रवाई करे बर किहिन हे। सामान्य प्रशासन विभाग डहार ले शनिवार के अवकाश घोषित नइ करे गे हे। इही बीच, राज्य निर्वाचन आयोग ह प्रदेश के नगर पालिका अउ त्रिस्तरीय पंचायत के आम चुनाव अउ प्रेक्षण काम बर आने-आने विभाग के 33 झन सचिव मन ला प्रेक्षक नियुक्त करे हे। राज्य निर्वाचन आयोग डहार ले जारी आदेश के अनुसार इफ्फत आरा ला रईपुर, विनीत नंदनवार ला बिलासपुर, जगदीश सोनकर ला दुरुग, शिखा राजपूत तिवारी ला बस्तर अउ डॉक्टर संतोष देवांगन ला सरगुजा के प्रेक्षक बनाए गे हवय। उहें, दूसर जिला म घलो प्रेक्षक नियुक्त कर दे गे हे। छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह के अध्यक्षता म आज नवा रईपुर के राज्य निर्वाचन आयोग कार्यालय म नगर पालिका अउ त्रिस्तरीय पंचायत चुनाव के प्रेक्षण काम के बारे म बइठका होइस। ए बइठका वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले होइस, जेमा प्रेक्षक मन ला चुनाव प्रक्रिया के पारदर्शिता अउ निष्पक्षता निश्चित करे बर निर्देश दे गीस। भारतीय जनता पार्टी के प्रदेश मुख्यालय म आज भाजपा के वरिष्ठ नेता मन के बइठका करे गिस, जेमा कोर कमेटी, प्रदेश चुनाव समिति अउ संभागीय चुनाव समिति के सदस्य मन शामिल होइन। बइठका म नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर प्रत्याशी मन के चयन के बारे म चर्चा करे गीस। बइठका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, छत्तीसगढ़ के प्रदेश प्रभारी नितिन नबीन, भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव, राष्ट्रीय सह संगठन महामंत्री शिव प्रकाश अउ दूसर बड़े नेता मन शामिल होइन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश मीडिया प्रभारी अमित चिमनानी ह आकाशवाणी समाचार ला बताइन कि भाजपा जल्दीच अपन सबो प्रत्याशी मन के घोषणा करही। दूसर कोति, अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के महासचिव सचिन पायलट काली रईपुर पहुंच के कांग्रेस नेता मन संग बइठका करही। ए बइठका रईपुर के प्रदेश कांग्रेस पार्टी कार्यालय राजीव भवन म होही। बइठका म नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत चुनाव के बारे म चर्चा करे जाही। प्रदेश कांग्रेस कमेटी के संचार विभाग के अध्यक्ष सुशील आनंद शुक्ला ह आकाशवाणी समाचार ला बताइन कि प्रत्याशी मन के चयन ला लेके मंथन जारी हे। प्रदेश के पटवारी मन ह अपन हड़ताल खत्म करे के फैसला ले हवय। पाछू 16 दिसंबर ले पटवारी मन ह अनिश्चितकालीन हड़ताल म रिहिन, जेखर ले राजस्व के काम प्रभावित होवत रिहिस। लोगन के परेशानी ला देखत पटवारी मन ह काम म वापिस लहुटे के फैसला लीन हे। खबर के मुताबिक, पटवारी मन ह ऑनलाइन अउ नेट भत्ता के मांग ला लेके अपन हड़ताल शुरू करे रिहिन। प्रदर्शन के दौरान पटवारी मन ह अपन विरोध दिखावत काला पट्टी लगा के काम करत रिहिन। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत प्रदेश म होवइया नगरीय निकाय अउ पंचायत चुनाव के बारे म राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ले लेगे भेंट वार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम काली 25 जनवरी के बिहनिया 10:30 बजे आकाशवाणी केंद्र रईपुर ले प्रसारित होही, जेला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। काली राष्ट्रीय मतदाता दिवस हे। मौका म रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म राज्य निर्वाचन आयोग के अजय सिंह के मुख्य आतिथ्य म राष्ट्रीय मतदाता दिवस के आयोजन करे जाही। कार्यक्रम म निर्वाचन म काम म बड़े योगदान देवइया अधिकारी कर्मचारी मन ला सम्मानित करे जाही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह बताइन कि रायगढ़ कलेक्टर कार्तिकेय गोयल अउ दुरुग कलेक्टर ऋचा प्रकाश चौधरी ला बछर 2024 के लोकसभा चुनाव म सर्वाधिक मतदान कराए बर अउ दंतेवाड़ा कलेक्टर मयंक चतुर्वेदी ला नक्सल प्रभावित क्षेत्र म उत्कृष्ट जिला निर्वाचन अधिकारी के रूप म काम करे बर सम्मानित करे जाही। उहें, रायपुर कलेक्टर गौरव कुमार सिंह ला लोकसभा चुनाव के दौरान मतदान दल ला बेहतर तरीका ले प्रशिक्षण दे बर सम्मानित करे जाही। एखर अलावा राजनांदगांव जिला के मुख्य निर्वाचन पदाधिकारी सुरुचि सिंह अउ मुंगेली जिला के जिला पंचायत मुख्य कार्यपालन अधिकारी प्रभाकर पांडे ला स्वीप गतिविधि बर विशेष पुरस्कार दे जाही। राज्यपाल रमेन डेका ह राष्ट्रीय मतदाता दिवस के मौका म मतदाता मन ले अपील करिन हे कि लोकतंत्र बर अपन कर्तव्य अउ जिम्मेदारी बर सचेत रहंय। ओमन किहिन कि सफल लोकतंत्र बर ये जरूरी हे कि भारत के युवा नागरिक मन अपन आप ला मतदाता के रूप म पंजीकृत करावंय अउ समय-समय म होवइया चुनाव म अपन मताधिकार के प्रयोग करंय। उहें, राष्ट्रीय मतदाता दिवस के मौका म आज राजभवन के अधिकारी अउ कर्मचारी मन ह मताधिकार के प्रयोग करे के शपथ लीन। बीजापुर जिला म सुरक्षा बल ह 14 झन माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। एमा ले आठ झन माओवादी मन ऊपर करीबन 36 लाख रुपया के इनाम रिहिस। ये माओवादी मन ल उसूर थाना क्षेत्र के टेकमेटला, नड़पल्ली, मलेमपेंटा के जंगल ले पकड़े गे हवय। मिले जानकारी के अनुसार माओवादी विरोधी अभियान म डीआरजी, सीआरपीएफ अउ कोबरा बटालियन के जवान मन ह ये इलाका म सर्च अभियान म निकले रिहिन। ए दौरान ये माओवादी मन पकड़े गे हवय। पकड़े गे माओवादी मन ले मिले जानकारी के आधार म जंगल म लुका के राखे 30 ले जादा लकड़ी अउ लोहा के स्पाइक अउ दूसर औजार मिले हे। गिरफ्तार माओवादी मन ऊपर उसूर नड़पल्ली रद्दा म आईईडी लगाए के आरोप हे। महासमुंद जिला के सरायपाली म आज एक ठन यात्री बस अउ ट्रक के बीच टक्कर होए ले एक झन लइका के मौत होगे। उहें, 43 झन घायल होइन हे, जिखर मन के इलाज सरायपाली सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म चलत हे। ये घटना ऊपर मुख्यमंत्री ह दुख जतइन हे। उहें, राजनांदगांव जिला म बस हादसा म 15 झन यात्री मन घायल होगे हें। अब थोरकुन समाचार सार म। गणतंत्र दिवस के मौका म होवइया परेड बर आज रईपुर संघरा प्रदेश के सबो जिला म फुल ड्रेस रिहर्सल करे गीस। बलौदाबाजार म होए आगजनी अउ तोड़फोड़ के आरोप म करीबन 8 महीना ले जेल म बंद नारायण मिरी ला सुप्रीम कोर्ट ले जमानत मिल गे हे। सक्ती जिला के कुटराबोड़ म पदस्थ आरआई बद्री नारायण जांगड़े ला एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी ह 30,000 रुपया के रिश्वत लेवत पकड़े हे। दुरुग जिला म होए साइबर फ्रॉड के मामला म फ्रीज करे गे 111 ठन बैंक खाता के धारक मन ले पुलिस ह पूछताछ करही। बलौदाबाजार भाटापारा जिला के खपराडीह के सरकारी स्कूल म लइका मन के तबीयत बिगड़े के मामला म कलेक्टर ह सीमेंट कंपनी ला नोटिस जारी करिन हे। साइबर ठगी करइया 62 आरोपी मन के फोटो पुलिस ह जारी करे हे। ए आरोपी मन म आठ झन महिला समेत तीन नाइजीरिया के नागरिक मन शामिल हें। अउ दक्षिण पूर्व मध्य रेलवे ह आज 69वां विशिष्ट रेल सेवा पुरस्कार समारोह के तहत रेल कर्मी मन ला सम्मानित करिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 24 फरवरी ले शुरू होही, जेमा 17 ठन बैठका होही। प्रदेश के पटवारी मन ह अपन हड़ताल खत्म करे के फैसला ले हावय। अउ काली राष्ट्रीय मतदाता दिवस हे। ए मौका म रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म राष्ट्रीय मतदाता दिवस के आयोजन करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।